मेरी वालदा का इंतकाल तब हुआ जब मैं सिर्फ 2 बरस की थी। मेरी फुफ्फो जान मुझे अपने घर ले गई। बाद में वालिद साहब भी वहीं आ गए और यूं मेरी परवरिश फुप्पी के घर में हुई। मेरी फुप्पी का नाम सरमीना जान था। इनका एक ही बेटा था, शहबाज खान, जो उम्र में मुझसे 15 बरस बड़ा था। उन्होंने मेरी मंगनी शहबाज खान से कर दी। हम काफी अरसे एक साथ रहते रहे। मैं अपनी फुप्पो को अपनी माँ समझती थी। वो मेरा बहुत ख्याल रखती थी और मैं एक पल भी इनके बगैर नहीं रह सकती थी। शुमाई किस्मत कि वालिद साहब का फूफा जान से किसी बात पर झगड़ा हो गया और वो मुझे वहां से लेकर चले गए। मैंने इस जुदाई पर रो रो कर आसमान सर पर उठा लिया और सख्त बीमार हो गई। जब फूफी को मेरी बीमारी की खबर मिली तो इनसे रहा ना गया और वो मुझे जबरदस्ती अपने साथ ले आई। यूं मैं फिर से इनके पास रहने लगी। ताहम अब्बा जान अब हमारे साथ नहीं रहते थे। मुझे इस बात का कोई मलाल ना था, क्योंकि मुझे अपनी फूफी से बहुत उनसियत थी और शहबाज खान भी मुझसे बहुत प्यार करता था। वो इन दिनों एक छोटा सा होटल चलाता था और मुझे अक्सर वहां ले जाकर चाय बिस्किट खिलाता था। मैं नादान बच्ची थी, जबकि वो 17-18 बरस का कड़ियल जवान था। फिर अचानक फुप्पी बीमार हो गई। इन दिनों मेरे वालिद लापता थे। चुनाचा फुप्पी और फुप्पा ने मेरा निकाह शहबाज से पढ़वा दिया। इन्हें खौफ था कि अगर इनकी आंख बंद हो गई तो मेरा क्या बनेगा। अब तो अब्बा भी मिलने नहीं आते थे। वो अकेले आदमी थे, भला मुझे कैसे संभालते। तहम इनके सिवा मेरा दुनिया में कोई ना था। फिर वही हुआ जिसका डर था। फूफी इंतकाल कर गई। अब मैं घर में अकेली थी और उन्हें याद करके रोती रहती। फूफा परेशान थे कि क्या करे। वो अपनी बहन को बड़ी मिन्नत समाजत के बाद चंद दिनों के लिए घर ले आए। वो साहिबे खाना थी और आना नहीं चाहती थी, मगर मजबूरी में 4 माह मेरे पास रही। जब इनका शौहर इन्हें लेने आया तो वो चली गई। इन दिनों फूफा भी बीमार थे और इलाज के लिए दूसरे शहर गए हुए थे। मैं घर में अकेली होने की वजह से बहुत रोती थी, इसलिए शहबाज मुझे अपने साथ होटल ले जाता। वहां मुझे नाश्ता कराता और टॉफियां देकर बहलाता था। जब मैं फुफ्फी को याद करती तो वो मुझे झूठी तसल्ली देता कि वो जल्द आ जाएंगी। इन्हीं दिनों फूफा का भी इंतकाल हो गया। अब शहबाज ही मेरा वाहिद सहारा था। वक्त गुजरने के साथ मैं इसके साथ रहने की आदी हो गई और हम होटल में ही रहने लगे। मैं होटल के छोटे मोटे कामों में इसका हाथ बटाती। जब लोग पूछते कि शहबाज तुम्हारा कौन है, तो मैं कहती मामू है, क्योंकि मुझे तब तक रिश्तों की पहचान नहीं थी। जब मैं 9 साल की हुई तो अचानक वालिद साहब वापस आ गए। वो बैरून मुल्क चले गए थे और अब उन्होंने शहबाज से सुलह कर ली थी। अब्बा को फुप्पी और फुफ्फा के इंतकाल का बहुत दुख हुआ। शहबाज ने इन्हें हमारा निकाहनामा दिखाया, जिसे उन्होंने तस्लीम कर लिया। हालांकि ये निकाह बहुत छोटी उम्र में हुआ था। वालिद ये कहकर मुझे अपने साथ ले गए कि जब मैं बड़ी हो जाऊंगी तो रुखसती कर देंगे। अब्बा के घर में मेरा दिल बिल्कुल ना लगा। उन्होंने मेरी खातिर एक औरत से निकाह किया, मगर मुझे इससे भी कभी माँ जैसी मोहब्बत ना मिली। मैं होटल की आज़ाद जिंदगी की आदी थी, इसलिए हर वक्त शहबाज के पास जाने की जिद करती और रो रो कर कहती कि मुझे शहबाज मामू के पास जाना है। मुझे इतनी अक्ल ना थी कि अपने शोहर को मामू नहीं कहना चाहिए, मगर तब मुझ में शऊर कहाँ था। सौतेली माँ समझाती कि तुम्हारा इससे निकाह हो चुका है, इसे मामू ना कहो, वरना निकाह टूट जाएगा। जैसे निकाह का मतलब ही मालूम ना हो, इसे टूटने की क्या तमीज होती। खैर, जब भी शहबाज हमारे घर आता मैं बहुत खुश होती और इसे वापस जाने से रोकती। एक दिन मैंने इसके साथ जाने की ऐसी जिद की कि जब वो बस में बैठा तो मैं बस के पीछे भागने लगी। मजबूरन इसने वालिद से बात की और मुझे अपने साथ ले गया। मैं फिर से होटल में रहने लगी। दुकान पर बैठकर पैसे गिनती और ग्राहकों को चाय बिस्किट देती। यूं 1 साल मजीद गुजरा। अब मैं समझदार हो रही थी तो अब्बा दोबारा आए और समझा बुझाकर मुझे घर ले गए। 5 साल बाद जब मैं 15-16 बरस की हुई तो मेरी रुखसती कर दी गई। अब शहबाज के लिए मेरे जज्बात बदल चुके थे। मुझे समझ आ गई थी कि हमारा रिश्ता क्या है। मैं इसे अपना शौहर तस्लीम कर चुकी थी और हम दोनों में बेहद मोहब्बत थी। 1 साल बाद हमारी बेटी शहजादी पैदा हुई, जो हमारी जान थी। हमारी जिंदगी बहुत अच्छी गुजर रही थी कि एक दिन होटल पर शहबाज का किसी शख्स से झगड़ा हो गया। इस शख्स ने रकम ली थी और जब शहबाज ने वापसी का तकाजा किया तो इसने शहबाज पर चाकू से वार करने की कोशिश की। शहबाज ने फुर्ती से अपना बचाव किया
اور اپنی جان بچانے کی خاطر جوابی وار کیا، جس سے وہ شخص ہلاک ہو گیا۔ یوں ہماری ہستی بستی دنیا اجڑ گئی۔ گرفتاری کے ڈر سے شہباز نے ہوٹل اپنے کزن ارباز کے حوالے کیا اور ہم پہاڑوں میں جا چھپے۔ اب ہمیں در بدر کی زندگی گزارنی پڑی۔ میں نے بیٹی اپنی سوتیلی ماں کے حوالے کی اور خود مردانہ لباس پہن کر شہباز کے ساتھ بھاگتی رہی۔ آخر کار ہم نے ایک گاؤں کے سردار کے پاس پناہ لی اور انتہائی غربت میں ان کی زمینوں پر کام کرنے لگے۔ ایک دن گھر کی بجلی خراب ہوئی تو شہباز نے خود اسے ٹھیک کرنے کی کوشش کی۔ نادانی میں اس کا ہاتھ ننگی تار پر جا پڑا اور اسے زوردار کرنٹ لگا۔ وہ بے ہوش ہو کر گرا تو لوگ اسے اسپتال لے گئے، جہاں پتہ چلا کہ اس کی ریڑھ کی ہڈی ٹوٹ چکی ہے۔ ڈاکٹر نے جواب دے دیا تو میں اسے گھر لے آئی۔ انہی دنوں والد صاحب اور سوتیلی ماں بیٹی کو لے کر ہمارے پاس آئے اور کچھ دن رہ کر چلے گئے۔ اب میں اکیلی شوہر کی تیمارداری اور بچی کی دیکھ بھال کرتی۔ شہباز تکلیف سے روتا اور میں اسے دیکھ کر آنسو بہاتی۔ ایک ماہ کی اذیت کے بعد وہ مجھے تنہا چھوڑ کر اس دنیا سے رخصت ہو گیا۔ ان دنوں میں حاملہ تھی اور شہباز کے 40ویں والے دن میں نے ایک بیٹے کو جنم دیا۔ ارباز خان، جسے ہم نے ہوٹل دیا تھا، وہ ہمیں خرچہ بھیجتا رہا۔ عدت کے بعد اس نے آ کر مجھے نکاح کی پیشکش کی تاکہ وہ میرے بچوں کی بہتر کفالت کر سکے۔ اس میں میرا فائدہ تو تھا، مگر میرا دل شہباز کے سوا کسی کو قبول کرنے پر تیار نہ تھا۔ میں نے ہوٹل اسی کے پاس رہنے دیا اور شہباز کی یادیں دل میں بسائے والد کے گھر آ گئی۔ وہاں سلائی کڑھائی کر کے بچوں کو پالتی رہی کہ ایک دن بیٹا بڑا ہو کر اپنی جائیداد سنبھال لے گا۔ وقت گزرتا گیا اور 15 سال بیت گئے۔ میرا بیٹا ریاض خان جوان ہو گیا اور بیٹی بھی شادی کے قابل ہو گئی۔ اب آپ بوڑھے ہو چکے تھے، مگر ان کا سایہ میرے لیے بہت بڑا سہارا تھا۔ ارباز خان اب بھی کبھی کبھار مالی مدد کر دیتا تھا۔ اس کا چھوٹا ہوٹل اب ایک بڑے ہوٹل میں تبدیل ہو چکا تھا۔ ایک دن اس نے دوبارہ پیشکش کی کہ ہوٹل میں تمہارے شوہر کا حصہ زیادہ تھا، میں تمہارے بچوں کا حق دینا چاہتا ہوں۔ اس نے تجویز دی کہ ہم وٹا سٹک کی شادی کر لیں، یعنی میرے بیٹے کی منگنی اس کی بیٹی سے اور میرے بیٹے کی شادی اس کی بیٹی سے ہو جائے، وہاں بھی رشتہ داری، تاکہ کاروبار بھی محفوظ رہے اور خاندان بھی ایک ہو جائے۔ والد صاحب کے مشورے پر میں نے یہ پیشکش قبول کر لی۔ یوں میں ایک بار پھر شہباز خان کے گھر لوٹ آئی اور سکون سے رہنے لگی۔ کچھ عرصے بعد والد صاحب انتقال کر گئے تو سوتیلی ماں بھی میرے پاس آ گئی، کیونکہ ان کی اپنی کوئی اولاد نہ تھی۔ آج ہوٹل کا مالک میرا بیٹا اور داماد ہے۔ میں اب سکون سے زندگی کے آخری دن گزار رہی ہوں، مگر جب جوانی کے دکھ اور شہباز خان کی یاد آتی ہے تو کلیجہ منہ کو آتا ہے۔